ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः।
ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः।
ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः।
ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः। ॐ नीं ह्लीं क्रीं ह्रीं गुरुभ्यो श्रीं ऐं स्त्रीं नमः।